सिक्योरिटी फोर्सेस जो होशाब जे इलाक़े तलसर में ऑपरेशन फायरिंग जी डेवट में 4 दहशतगर्द मारिजी विया। ISPR मूजिब मारिजी वियल दहशतगर्द फोर्सेस ऐं शहरनि ते हमलनि में मुलविस हुआ। संदन कब्ज़े में वॾी तादाद में हथियार हथ कया विया आहिनि। हुकूमत जो तहरीक इंसाफ के नओं सरप्राइज़। पंटीह क़ौमी असम्बली मेंबरनि जूं इस्तीफ़ाऊं मंज़ूर। क़ौमी असम्बली जे स्पीकर राजा परवेज़ अशरफ तहरीक इंसाफ जे 35 मेंबरनि जी इस्तीफ़ाउनि जी मंज़ूरी ॾेई छॾी। परवेज़ खटक, क़ासिम सूरी, असद कैसर, अली अमीन गंडापुर जी इस्तीफ़ा मंज़ूर। नूरुल हक क़ादरी, मुराद सईद, उमर अयूब ख़ान, शहरयार आफ़रीद फारिग, शेख रशीद, गुलाम सरवर ख़ान, ज़रताज गुल ऐं ॿियनि जी इस्तीफ़ा बि मंज़ूर। इलेक्शन कमीशन इस्तीफ़ाउनि जी मंज़ूरी खां पोइ PTI मेंबरनि खे डी नोटिफाई करे छॾियो। तहरीक इंसाफ तरफ़ां इस्तीफ़ाउनि जी मंज़ूरी बदनीयती ते बदल फ़ैसिलो क़रार। शाह महमूद कुरैशी जो चवणु आहे त मौजूदा हुकूमत निज़ाम सां खेॾी रही आहे। तहरीक इंसाफ मेंबरनि जी इस्तीफ़ाउनि जी मंज़ूरी समझ खां ॿाहिरि आहे। क़ौमी असम्बली वञण जो फ़ैसिलो कयो त चूंडे वॾनि अॻवाननि जूं इस्तीफ़ाऊं मंज़ूर कयूं वियूं। स्पीकर खे समूरनि मेंबरनि जूं इस्तीफ़ाऊं मंज़ूर करणियूं पवंदियूं। पंजाब असम्बली टुटण खां पोइ ख़ैबर पख्तूनख्वा जे वॾे वज़ीर महमूद ख़ान बि सूबाई असम्बली टोड़ण जी असम्बली गवर्नर ॾांहुं मोकिले छॾी। गवर्नर हाउस पारां असम्बली मिलण जी तस्दीक। महमूद ख़ान जो चवणु आहे त मुल्की मुफ़ाद ख़ातिर असम्बली टोड़ण जो फ़ैसिलो कयो आहे। इंशाअल्लाह 2 भाङे 3 अक्सरियत हासिल करे इमरान ख़ान खे ॿीहर वज़ीर आज़म बणायो वेंदो। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर तरफ़ां बलोचिस्तान जे इलाक़नि खुज़दार ऐं बसीमा जो दौरो। सिक्योरिटी सूरतहाल, फॉर्मेशन जे ऑपरेशनल तयारियुनि ऐं पुरअमन माहौल लाइ खयल क़दमनि ते खेसि ब्रीफिंग ॾिनी वई। संदसि चवणु आहे त पाकिस्तान दुश्मननि जे कुदनि इरादनि बाबति आगाह आहे। बलोचिस्तान में फ़ौज जी मुक़ररी ऐं ऑपरेशन ध्यानु ॾिनो पियो वञे। बलोचिस्तान जी समाजी ऐं इक़्तिसादी तरक़ी लाइ साज़गार माहौल फ़राहम कयो वेंदो। हुक्मरान इतिहाद पंजाब जे वॾे वज़ीर लाइ अहमद चीमा ऐं मोहसिन नक़वी खे नामज़द करे छॾियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो नवाज़ शरीफ़, आसिफ अली ज़रदारी, फज़लुर रहमान ऐं चौधरी शुजात सां फ़ोन ते राब्तो। पंजाब जे निगरान वॾे वज़ीर लाइ ॿिन्ही नालनि ते इत्तिफ़ाक़। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त कराची जो मेयर पीपल्स पार्टी जो हुअणु घुर्जे। जमात इस्लामी सां ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। कंहिं बि पार्टी सां इतिहाद जो फ़ैसिलो वक़्तु अचण ते थींदो। सिंध सरकार ते मकानी चूंडुनि में धांधलियुनि जा इल्ज़ाम ग़लति आहिनि। पंहिंजे तक जी ॼाण न रखंदड़ माण्हू बि राति जो निंड करे उथिया त कामयाब थी विया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ एतमाद जो वोट हासिल न कंदो। समूरियूं इतिहादी पार्टियूं वज़ीर आज़म सां गॾु आहिनि। इमरान ख़ान पाण क़ौमी असम्बली में वापसी जो फ़ैसिलो कयो। अॻूणो वज़ीर आज़म राति जो 1 ई सुबुह जो वरी ॿियो फ़ैसिलो कंदो आहे। तहरीक इंसाफ खे क़ौमी असम्बली में वापसि अचणु घुरिजे। पीपल्स पार्टी चेयरमैन ऐं परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त मकानी चूंडुनि में साबित थी वियो आहे त पीपल्स पार्टी सिंध जी वाहिद वॾी पार्टी आहे। कराची ऐं हैदराबाद जी अवाम नफ़रत जी सियासत खे रद्द कयो। अवाम वोट जी ताक़त सां जुड़तू मक़बूल लीडर खे वाइको करे छॾियो आहे। जमात इस्लामी कराची में मकानी चूंडुनि जे नतीजनि ते अॼु खां एहतजाज ऐं धरणनि जो इशारो ॾेई छॾियो। नतीजनि में देरि थियण सबबि ज़िले रिटर्निंग ऑफिसरनि ॿाहिरां धरणा हया वेंदा जेके एहतजाज ख़तमु करे रहिया आहिनि। धांधली करे नतीजा तब्दील करण जो सिलसिलो बंदि न थियो त अॼु खां सॼे मुल्क में धरणा हया वेंदा ऐं ज़रूरत पई त रोड ब्लॉक कया वेंदा। हाफ़िज़ नईमुर रहमान। ऐं गोसपुर जे ओगाही बिरादरी में झेड़े दौरान रतोछाण 4 ॼणा क़त्ल। हिक ॿिए मथां जदीद हथियारनि सां फायरिंग सबबि इलाक़ो जंग जो मैदान बणिजी वियो। इलाक़े में ॾहका।